अच्छा एगो हमारे गाड़ी की ओहो अच्छा की बाटे की गाड़ी सुने वाला बा नाम हमरा के बता बैठल सामने ही बैठल मनवा के ते के गरिया का नाम हो नीतीश जी हां अरे की नीतीश ताहर बहिनी छिनारी वाह वाह हमनी के भाई लड़की पार्टी से आइल बनी जा हां नो अरे की है नीतीश ताहर बहिनी छिनारी और का और कुछ ना रोड पर तो है राम हकेली मोटर गाड़ी राम हकेली मोटर गाड़ी और का राजा राम भैया अरे तो भइल बाड़ी छुड़िया कटारी भइल बाड़ी छुड़िया कटारी इनका यहाँ खाती कहे के बा यहाँ के बहिन खाती कहे के बा अरे कि उ कागज के अंगुरी से छुइए तो उ गुलाब हो जाई और पानी में अंगुरी डली है तो उ शराब हो जाई और उनकर रूपवे बैसो जवान का के तो छोड़ा बुढ़ो के नियत खराब हो जाई अरे कि भइल बाड़ी छुड़िया कटारी भइल बाड़ी छुड़िया कटारी हाय राम हकेली मोटर गाड़ी हाय राम हकेली मोटर गाड़ी हाय रे अरे का अरे तो रहरी के तीन गो पाता तीनों का चनार जी ए राजा राम भैया अरे के रहरी के तीन गो गुड्डू बाबू हाँ हम चाहब कि नीलम जी भी आ जाए मंचवा पर अच्छा नीलम जी हाँ कोनो बात ना दर्श भैया कोई बात नहीं है कोई बात बस ए भैया ना ना ठीक बा हाँ एक ही बात हाँ ठीक बा नीलम जी भिवानी धनंजय भैया भिवानी दोनों आदमी हाँ ठीक बा गाना के बाद सबके बुला ले ठीक बा कहे के बा कहा अरे की रहरी के तीन गो पाता अरे तो तीनों का चनार जी अरे का तो नीतीश जी के तीनों बहन या तीनों के तीनों छिनार जी नीतीश जी के तीनों बहन या तीनों के तीनों छिनार जी क्या बात है अरे बाप हो बाप तो ये गोही आई गड़ला बिगड़ा अरे तो है मझली तो खिलाड़ जी अरे का तो छोटकी ही आजरी देवे पर तैयार छोटकी ही आजरी लाला देवे पर तैयार ढेर गाड़ी सुन लो हाँ नो एगो हाँ हाँ किरिम झिमा रिमा झिमा अरे हई देवा बड़ी सी गईले तय बयाना में पड़ी गईले गाई हो मन धीरे धीरे बयाना में पड़ी गईले गाई हो मना धीरे धीरे धावल ए अरिका पानी भरे चलेली छिना रोटी पे सके बहिना ए भैया रह जाइदा ये बताई कि रउआ केस भैया में क्या कंपटीशन बा ये लो कोनो रिलेशन होगा तो रउओ के गरिया के कहत नहीं ओहो गिंडा स्वामी ये जो तुम खेल खेल रहे हो वो मेरे बाप दादा खेला करते थे क्या बात है